प्रवेश हेले आगो सासु ननंद कहीं नहीं संगे सासु ननंद कहीं नहीं संगे राधा को भेटिले कांत जुगे जे देखी राधिका चंचल के कारण सही सजनी मोर बौल दुती के मुकर सांगुल बिये कर दीपर गला कैथले जेते राती आसला बोल छ ए मकरो हो मकरो छुआ दिन और सांग सरसा सांग के देखले बड़ा वर्षा तुम्हें थिलो कहीं मकरो मुई थिनी कहीं ये गुटे कोटे सुतना हो दे छुआ छु नहीं मनर कथा मन जानबा मकरो आर जानबा के आगर कथा ते देलो मकरो झड़ी जो छ देहे आरे मोर पातली कमली तिल वाली मोर गोल मुही जाए फूल रे अरे जाए फूल उदिला जनक राती गो उदिला जनक राती तते जाए फूल उदिला जनक राती आर शिव सरासन पासा खेलंती पीला गो राधा को भेटिले तुती मोरी बाटे गोले जे मधुसूदन तो मक्र परिचय कोठा चिन्ह যাহা করি দেলে কদমর বুলে কদমর তলে जय फूल मकर मोर लुगा भी गला झाले আর ঘরে কেছনে কে পাইলি চেতা सत हो मकर हिटी गला बाह सुताय আর পদে আছে ঠোকর ঠোকা मले फूल मोर धन संजवे लोटा दुखाय মোটা দুখা বলে কহে তো মতে जय फूल मकर मोर उसर गाई तू तते সেই ঝাঁটি কুটি বড়গড়র চটি लिया पीला के बरगड़ा भाड़ा बहती 40 বস্তা লোডিং করিতি सत हो मकर है कोले ने छाड़ीती মতে কলা বলে নেহে বখর लिया पीला मोर झाड़ी दे मुलटी बुरो সেই লটি বুড়োর উপরে ঢেটি मले फूल मोर धन खौथु वो बेटी মতে কলা বলি নেহে বরিসা सत हो मकर खाइब खण खिरिसाय তোকে নাই কহে তোর বাইকে हाट खया खाई के বাকি ঢেকিয়ার কহেমি কেতে मले फूल मोर धन सकालू बेलुड़ा पते আমর জামুট ভালর কখন খোলপ लिया पीला के डूबे दे मा डबो আমর জামুট ভার হীরা मले फूल मोर धन चिरी दे मा बता चिरा আরে তেরে তহেরে কহেব নাই सत हो मकर सती घटन छमुई তোমার টিপিনাকে আছে সিংহন लिया पीला मोर दताई दे मु बिंधन আমর জামুট ভার পখন ডঙ্গরে फूल मोर धन फटाई दे मा ठुरी যে ফলরে অলুয়া চল পসে খিরি রাঁধি দেতি বিছিনা রসে सत हो मकर लोमे चिता पछे যে ফলরে উড়াই মাইনি বকা তে মেকে সুনা মালে হাতে বন্ধুক সত মকর ঢুলিয়া ঘাতা কলে সুখ সতরে মকর ঢুলিয়া ঘাতা কলে সুখ কা হলা জিগা পালিয়ারি ধরবার ওকে ই হেতু अरे हंता कथा माने कहले के पलिया धरबा धरु तो तुमके हुडा कनी न उड़ा कुदा कलो वेरी भाई नहीं गाली छकरे ले देलो बोलते हैं पालिया धरी पालर यहाँ दे कांजे तोरा को जे ई हेतु तो ओए ढुलिया घटा बेले सुख वेलो कांजे आमे पिला संग त छुआ दिनु लफर हेतु ओए लफर हो के भल पापी हो एक को मुहा संग ए ढोल बोय छ ढुलिया लोग के घटा करबो जे का हला पिलार पाल के देखो पिलार आंख दीटा देखो केते गाड़ो अछि जी एंता पसंद पिला खाइ पिला आता लोग रे मकरई गानो मान त पिला नि मिलला हिनी पो एरिया रे नि पो खड़का बुझे पिला रे केते सुंदर ता छन देखो हां टुपी वाला अच्छा हे पिला घटा करछि त हां जदी भी निकलो हां मोरे ताल बोयो छन ताल बोयो अच्छा हम के करछि त ढोल बोयो छन ढुलिया लोग के करू छन मुई हंता नि बोलबार मकरो तमरे तासा वाला पसंद थिले कि सुनर थिले का थी लागबा खाली तासा उठी तो बजो
ଯେ ହେତକି ତ ତମକେ ଭଲ ତାର ଗୁଣ ଚରିତ୍ର କାଣା ଜାଣିଛ ମା କାଁ ଗୁଣ ଖରାପ ଅଛି ତାର ବିହା ହେଇଥିଲା କେତେ ବର୍ଷ ହେଇଥିବା ବୋଲଛ ବିହା ଆବାର ଏଟା ଲକଡାଉନ ଟାଇମ କେ ବିହା କରିଥିଲୁ ସତ କଥା କହ ହଁ ହେତେ ବେলা 13 নম্বর সরলা এটা 14 নম্বর বর্ষ চললা পরে হো 14 নম্বর বর্ষ हे बाल नी के बाटानी लड़ी लड़ी के लड़का नी मैं पर कोटाला मेलसा रात को दिया हे पोंछा गार तक मैं घता कर में जेडे पसंद थिले हेले मैं पर ताल बजो उठे से तो ताल बजो जेते बेले देखले रे मोकरो जेते बेले देखले गोंजे हे गार सादी घेची चनार पटिना पड़ी चनो सोरनी सुतरनी केन में हाजी हंता को दिया रात को दिया मन के घता करबा एंता ढुलिया घता जदी करमी बेल बुनु सकाल तो चमड़ा पिले मुनको दरमा केते जानतो केते हां रात को 3000 कुटकी में हाजी जे मुई तीसरी बासी खाला बाग लागवा ना के बुढ़ा जय मोर रे उतारे मायने बका आर देखे सुना मारे हाथे बंद को सत मकर ढुलिया घाटा करे सुख सतरे मकर ढुलिया घाटा करे सुख ए कां कथा कां वार्ता लगे तेरा तिमोर घर के इच्छा भई से कथाड़ा मते देखो मकरो मुई जेन कथा वार्ता लागि भी है जदी कहती रिसा हबो का भी बोल ए मां मक्तो उनके बरे रिसा सनगो मामू देखो न हां ई दूती मिली राधा पास मकरो दूती मिली राधा पास मकरो बुझाए कांति कृष्ण संदेश तेसी चंते नंद शिष्य मकरो तेसी चंते नंद शिष्य मकरो ए सुनी दुती कारबाणी लो सजनी सुनी दुती कारबाणी लो सजनी की कथा कहू चपड़ाण मितोणी मोर दुती सयनी ए मोर तो हृदय हे उचेहाणी मकरलो मोर तो हृदय हे उचेहाणी मकरलो देखिए कोला कानू भूली गले मकरो देखी कोला कानू भूली गले मकरो ए घर रोंद भगारी मकरलो मोर घर केड़े बगार पटे रखी छ ए पुड़ में भगार बनी गे काना से मां घरे मोर नंदडे अछन जे बारी हा पीड़ा इनर कथा सनो सनर कथा सनो मामू मगे डर ससुर बसी ए मा और निकी सुतर ने मामू ताग भी तीन पोतर नंगोल हवा नादरी नडिया तेल आनी दवा बोले मुई ने कुसुम तेल बोले बे सेमने हंता लोक जन छत आकार पर्ची के भी सोजानी जानबार तो ए घरे ननंद भगारी मकरलो मोर घरे ननंद भगारी मकरलो ए कथा जानिले मोर सासु बुढ़ी हो मोर सासु बुढ़ी मते घरु देबे टी घौड़ी मकरलो मते घरु देबे टी घौड़ी मकरलो
ଭଜନୀଲ ନନି ହେଲେ ଆମର ବାବୁ ମକର ଦୁତିକା ବୋଇଲେ ଶୁଣଲ ସହି ଇ ଦୁତିକା ବୋଇଲେ ଶୁଣଲ ସହି ଗୁପତ କଥାଟେ କହୁଛି ମୁଇଁ ମକରମ ଓ ଏ ଗୋପାତ କଥା ବେଲେ କଲେ କଲେ କହ ଆସ ଆମର ଘରକେ ଆସ କହିବ ଇମା ଗୁପତ କଥାଟେ କହୁଛି ମୁଇଁ ମତେ ପେଶିଛନ୍ତି ନନ୍ଦର ନନ୍ଦନ ତୁମ ଠାରେ ତାଙ୍କର ବୋଲିଛି ମନମା ସତ୍ୟ ପୁରୁଷଙ୍କର ବର ନନ୍ଦ ପୁଅ ସଙ୍ଗେ ବିହରି ବରଙ୍ଗେ ରାଧିକେ ମୋର ମକର ସାଙ୍ଗ ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିଲା ତୋର ଲୋ ମକର ମାମୁ ହଁ ମା ମୁଇଁ ଯେ ଗୋପାତ କଥା କହିମି ବେଲା ବେଲା ମୋର ମକର କାଇଁ କଥା କହିବେ ଗା ବୋଲି କୁଲାଡେ ଛାତି ଏ ମା ସାଗର କର ସାଗର କର ଏ ସାକୁର করমি মেনি গে মা আশা করি কিনে বলছে ঘন্টা গে সে পিলা লাড়ে কইলে কি গেলে কইলে সে পিলার কথা ছাড়ব মিতা আমার সাথে লোক হই গরি মক্রমন নেতে কথা বার্তা কইছন তোমার লাভ হে কথা বলি কথা কইজন কার কথা কর এ মে রাধিকা বইলে বাই কি হেলু এপা পচরিত্র কাহু শিকিলু না পর ভাই খেল মোর সং খেল মোর কর কচা ইনা খেল তো খেবে সেল খেবে বড় ফোন কে রিলাস কে ইয়ার সেল কে ভাই ভাই কে কানি বল ভাই কে কানি বল ए भाई खेली बोले तो काय बोलती थी हां बोलती थी गुहाता के बोलती तो हां दियोर खे बोलती तो डेढ़ ससुर खे बोले क्या लागसी मोर अरे भाई के बोला भाई खे बोले बादी आसी गुटे बोली मोर भाई के छुआ दुनु केनता हेतला जे मुई जान मोर भार कथा जन जतो काहे थिला सुलसुली हेतला जे छुआ दु हिंगु खे खे करे ओसा कारवा दे तरना मार ना रे भाई दुला काना को मितमा हां भाई बोले मितवा बोल सकेंगे मितमा ने बोल में का को मितवा बोल दे बात क्या मितमा ने बोल में का गल लागो गल बुझानी के सुजानी खरे ताकत केनता हो जाम हाजी अखबार बुझानी के सुजबानी का हला मिटमा में क्या खराब पकड़ कहला हां मितवा बोल देबे तुम हमर कहानी का कर पर पेचो का कहानी हमें छुआ दुनु फिलार मुछे की जन्मन कहला के हमें दुजना पिठवा ओसा भाई बहन गुटे मार छुआ हक भाई मुहन ओकटा के बड़ मुई सब करू हां मुई जेते बेला जन्म हेने करसे कथा भी नि पड़ी हां मोर भाई के जेते बेला को महाग मोर मा जन्म कले हां जन्म करला बे करी दिले टाइम था के नि पहले जे देखो तो मोर मा यार पिला के जन्म कले यार मोर मा पट करे मरी गले मुई हेटे के मा तोमर मा मरी गले ना गो मामू आस यार आस मा तुमके जदी तोमर मा जन्म गले आउ तोमर मा मरी गले बोले तुमे काने खाइलर बाचिला होय जन्म करते सार परे तोमर मा मरी गले गो बोले तुमे काने खाइलर बाचिलो हे मोर नानेर गुरस पीने यार माचरी दबाग रस्ते खिला बोल अमूल ब्रो का जन को चुहरा उठानो लबर चुडार भरी दे धरे दे सुपली सुपली सरी बोला उतन के फिकी तो कजे बेरिया ओ बोले जेतु नानी लोग गुरस पे छन नानी लोग के तो मानी बोली है ना ने हो किंतु जे गुरस पे लोग तो है मैं क्वेश्चन नानी लोग पे छन बोले नानी लोग के मानी कोई हुए खातिर लगी इनडायरेक्ट हिसाबे मितमा बोलसन बोला एमे श्रीकृष्ण अटंते हमर भण यान तांकर नामे कहू न पहिलो जासो बाबाल्य कुमर चुसियाणी कहूचु न जानी दुती के तोर तो मने नहीं कोल विचारलो मकर ए जो से पिला के कहबो से पिला के कहि दब जो तमर में नहीं बोले कहलो गो बाबू तमर माई घरे कहिछन तमर माई घर के तुमे जपरे बोलबो जो देखो मकरो हां तुमे तो जेंते जेते बेला मा घरे थना रुपा टंगा बगे रोवा खिरखिरा मा घरे थले जेंते दुला सा घर के गोले खुला मिसना घर करी के पिला थर माहनी मोर मकरो का जे ठेंगवन हे रहबे बिन हेरे सुंदर पिलाटे सोर सुंदर कोनी मुई तमर लेखे खराब हेनी मकरो हरकी सुंदर पिलाटे सोर सुनो सुंदर से पिला एंता खबर देगरी तुमर हाथ मन के पठेछन मोरनु भी गुटे खबर टेने गरी जो से पिला के कहबो से पिला मोर घर के आसीबी जे का बोली कहमी ए दुती कहबो लो दुती कहबो लो से जे रसिया पिला आगो ई कथा गटे मोर सुनी मन माने मोर तो निकटे आसीबे पिला हे कानु के कहबो हमें हे पिला के कहबो लो से जे रसिया पिला
ପିଲାକେ କହିଦବ ଯେ ତମର ମାଇଁ ଘରେ କହିଛନ୍ ଗো ବାବୁ ତମର ମାଇଁ ଘର କି ତୁମେ ଜପରା ବେଲ ବଜ ମୁଇଁ ତ ଯିବାଟା ଜିମି ମକର ହଁ ପିଲା କେତେ ଟାଇମ୍ কে আসে যে তোমার টাইম মতে নি কহবার যে ও কেতে টাইম রে আসবে মুই তো ঘড়ি ঘন্টা নেপিনি মক্র কাঁসরা টাইম কহেমি যদি বি ঘড়ি ঘন্টা নি পিনে অনুমানিক তো 5 বাজে কি 6 বাজে বলি গুটে টাইম তে দে পারবো অনুমানিক হয় হয় জসনে কহিদব মক্র কেতে বাজে আগ নথিব এ মহি ধর লো দুতিকা দিব সপ্ত সাগর আগ নথিব চন্দ্র সূর্যটি উমর মকর আসি হেবে শ্রীপতি সে পিলাকে কহেব হ্যাঁ যেন মহিধর অছন মহিধর নেই থিবে হয় পৃথিবীরে সপ্ত সাগর আছে সপ্ত সাগর নেই থিবা আচ্ছা চন্দ্র নেই থিবে কি সূর্য নেই থিবে হ্যাঁ। সে পিলা এন্তাড়ে বের মোর ঘরকে আসবে কহেমি আগ এই সময়রে মাসিলা মোর পুরে মেকে দেব গলার মালা হে কানুকে কহেব হ্যাঁ। হে পিলাকে কহেব লো সে যে বেরো সিয়া পিলা গোটে কথা কহব মক্রম কথা আগ নথিব বায়ু সমীরণ মোর মকর দিব জন্ম মহরণ আগ সভারে নথিব রাজা মোর মকর দিব দেবতা পূজা সে পিলাকে কহব হ্যাঁ যেন পবন বহুছে পবনে বহুথবা হয় হয় জন্ম নেই থিবা কি মরণ নেই থিবা যেন সভারে লোক মানে বৈষ্ণব লোক মানে নেই বসিবে আচ্ছা কিবা দেবতা পূজা বি নেই থিবা এন্তাড়ে মেরে আসবে কহেমি যদি টেম্পেলা গোটে কথা কহব কেন কথা আগ নথিব সে 12 মাস মোর মকর দিব নক্ষত্র হলে আগ নথিব সে 17 মোর মকর দিবে শাশু শ্বশুর সে পিলাকে কহব যেন বর্ষরে 12 মাস আছে হ্যাঁ 12 মাস ভিতরে মোর ঘরকে নিয়ে আসবে আচ্ছা 12 মাসরে 27টা নক্ষত্র আছে হ্যাঁ নক্ষত্র মানে মধ্যে নেই থিবে ওয়ে নথিব 17 বলে যেন 7টা বার আছে হ্যাঁ রবিবার সোমবার মঙ্গলবার বুধবার গুরুবার শুক্রবার শনিবার এই 7টা বার ভিতরে পিলা মোর ঘরকে নিয়ে আসি করি অন্য গোটে বাটে ব্যবস্থা করি আমি আসবে কহেমি যদি বি অন্য বাটে পাবে হ্যাঁ আর গোটে কথা কইদব কেন কথা কহেমি আগ লাগিছে 10 কো বাট মোর মকর চন্দ্র কিলি চুক বাট আগ তালা বি পড়িছে পিলা কে কহব তো কুচি আনি থিবে ভোলা হে কানু কে কহব হে পিলা কে কহব লো সে যে বেরো সিয়া পিলা পিলাকে কহব আমার ঘরের চারিদিকে 10টা তালা লাগিছে সে তালার চাবিটা পিলা আনি করি আর আসবে যদি বি চাবি নিয়ে আনি পারলে আ পিলা নিথিবে কুঞ্চি উমর মকর তুঝে জিবে ঘুচি আগ প্রফুল্ল বলো ইমর যাও প্রিয় সহি তোর কথারে মোর রাজি হেলা হে কানুকে কহব কহেমি হে পিলাকে কহব লো সে যে বেরো সিয়া পিলা জসরে সে পিলাকে কহিদব তোমার মাই ঘরে এন্তা বলি গোটে খবর দেইছন গো বাবু এই খবর অনুসারে গলে পরে তোমার মাই ঘর সঙ্গে ভেটে পারব নেলে তোমার মাইর আর তোমার ভেট নেই ন বলি কহব দেখো মকর তোর দিন মিতা মারতা করে ধরম করি আইছিনি মতে যে নিরাশ করে বটে দইতো মোলা বেলে কেবে বি ভলগতি হেনি মোর মকর যেতে বেলে মল্লাই জঙ্গড়ে কিরা হবা তারপরে যা মোর ঠিক মনে রাখি দইরা যেতে কি তুমি হেলে কা ভল গতি হব যে দুর্গতি ইমা তুতি কা বইলে যাতে মুই